का हे जिनगी के भरोसा तोर, आज आधी रात सुते सुते तोर परान उड़ जाही। दुख में कोनो देवइया नइये साथ, आधी रात सुते सुते तोर परान उड़ जाही। 1 किलो कुकरी अउ एक पौवा दारू, सुनव मोरे दीदी भाई, सुनव गा समारू, झन बेचाहव, झन बेचाहव ओ दीदी, झन बेचाहव गा भैया, नोट लेके वोट झन बेचाहव। दीवाना जेकर नाम के जहान हे गुरु, तोला सतनाम हे गुरु, तोला सतनाम हे गुरु, तोला सतनाम हे गुरु, तोला सतनाम हे गुरु। अउ आज हमारे बीच में हबे सारंगढ़ बिलाईगढ़ क्षेत्र के बहुत सुग्घर कलाकार राजकुमार खटकरे भैया। आज इखर सन गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में, कला संगीत के बारे में। तो बने रहो हमारे इंटरव्यू में, हमारे गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ राजकुमार भैया से। भैया, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। धन्यवाद भैया। सबसे पहले तो मैं राजकुमार खटकर सबो दीदी भाई मन ला हाथ जोड़ के, पाँव छू करके नमस्कार बोलत हवं। और आप मन के दया से ही हमन ला ये मुकाम मिले हवय कि हमर मोर मितान चैनल वाला भाई मन हमर घर तक पहुँचे हवय। एकर से बढ़ के अउ अच्छा चीज़ हमन के लिए का हो सकत हे, गायक के लिए कहना चाहिए। और दूसरा बड़े बात, मतलब जनता के ही हमन के कृपा है कहना चाहिए। जनता जो कृपा करथे, जो गाना सुनथे हमर, वही मन हमन ला दुनिया में बताथे कि भाई ये राजकुमार खटकर नाम के भी एक गायक हवय, ऐसे करके। तो जनता मन ला ही सबो दया मया प्रेम हवय हमन के कहना चाहिए। अब माफ करू भैया, मैं राजकुमार खटकरे कहि परे रहूँ, खटकर हरे, तो मैं माफ़ी चाहत हूँ। भैया, अपन बारे में बताते कहत रहे हो, रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई, थोड़ा अपन बारे में बताओ। वैसे तो मैं हर जिला सारंगढ़ बिलाईगढ़ के निवासी हूँ। और ये सरसीवा कहिथे, ओकरे पास 5 किलोमीटर के दूरी में हमर गांव हवय टिहलीपाली केडियारवार, वहीं के मैं निवासी हूँ। और वर्तमान में अभी मैं हा सरकारी शिक्षक के पद में हवं। लइका मन ला पढ़ात हवं अउ जनता के लिए भी मनोरंजन के रूप में गीत लेके आथन। अउ सामाजिक जो गीत है हमन के पूरा एक ठो संगठन है, वो सबो मिल करके गीत लाथन का देवा। और ज़्यादा का बताहूँ भैया, है ना, गाना वगैरह गा के मनोरंजन करथन। और जो गीत हावय लगभग तो मैं ही लिखथौं। जी, जी। जो गाना गाथौं तो अभी तक 35 से 40 गाना से भी कुछ ज़्यादा आगे होही। मोर खुद के भी चैनल है, राजकुमार खटकर ऑफिशियल, है ना, ओमा भी डालथन। और बड़े-बड़े जो स्टूडियो है, जैसे एवीएम है, राजश्री है, वो बहुत सारे स्टूडियो, ओमा भी दू-दू चार-चार ठा गाना हमर आप मन सुन सकत हव। जी, जी। तो भैया, आप मन के गीत संगीत के जो सफर है, कैसे शुरू होए रहिस हे? हाँ, बात है हमर पाँचवीं छठवीं मैं पढ़त रहे हूँ। तो पाँचवीं छठवीं जब पढ़त रहेन, तो मोर जो संगति रहिस हवय, नाकू और ओकर घर वाली नवधा दीदी कहथन ओला, ओकर से हमर गीत के शुरुआत होइस। जब मैं स्कूल ला घर आएंव, तो मैं का देखें कि जो नवधा दीदी हे, वो हारमोनियम ला प्ले करत रहिस हे। अच्छा। तो हारमोनियम ला जब प्ले करत रहिस हे, परदेसी परदेसी जाना नहीं करके, तो मैं देखें कि एक अनपढ़ महिला जे ह कभू एबीसीडी संगीत के बारे में नहीं जानत हे करके, तो ओ हर कैसे गाना ल बजा डारिस। तो वहाँ से मोला प्रेरणा मिलिस कि हाँ भाई, महू कुछ कर सकत हूँ इसे। तो वही जगह से प्रेरित लिया, ये क्षेत्र में मोर पहला रुचि जागृत होइस। अच्छा। हाँ। तो शुरुआत में आप मन कैसन कैसन प्रोग्राम में जात रहे हो? सबसे पहली तो मोर गांव के एक भाई है टुकेश्वर बघेल, ओकर लिए लड़की खोजत रहेन हमन शादी करे के लिए। तो शादी करे के लिए लड़की खोजत रहेन त अब बहुत दिक्कत जानथव, तो शादी करना मतलब है ना, कई ठो हाना भी पारे है कहना चाहिए, है ना, डौकी खोजई त गरवा खोजई कहिथे हमर, है ना। जी, जी। तो वहाँ से मैं हा जब बहुत दुख पाएन, लड़की मिलबे नहीं करत रहिस हवय, तो वही मेर एक ठो गाना के रचना मैं करें। ऐसे? हाँ, वहीं से करें कि मोर जवानी हा जी के जंजाल हो गे रे, गांव गली अउ सड़क मोहल्ला म डौकी खोजई म हलकान हो गे। अरे। ये गीत वहीं से मोर पहली रचना कर रहे तो हूँ। मिलिस कि नहीं ओला? हाँ, बाद में ओला मिलिस जरूर, है ना। जी। चलो, बढ़िया भैया। तो मैं ये कहत रहे हूँ कि जैसे शुरुआत में रामायण वगैरह सब में भी जुड़े रहे हो आप? हाँ, रामायण बचपन से हमर जैसे गांव के जो हावय, आज भी काकरो घर में लइका जन्म लेथे या काकरो इहाँ स्वर्गवासी हो जाथे, तो हमर गांव ह ऐसे गांव है कि हर मौका में रामायण के आयोजन होथे। अच्छा। और रामायण में ही हमर यहाँ अतका सारा कलाकार हवय कि आने गांव के अगर कलाकार गाए के लिए आ जाथे, तो ओला मौका नहीं मिल पावय। अच्छा। ओतके सारा हमर यहाँ कलाकार हे। कलाकार हे त। हाँ, तो रामायण तो हमर फेवरेट हे, हर हमेशा गाथन बजाथन और जगह भी हम बनाथन। हर शाम के बैठना है, संगीतकार भी बड़े-बड़े संगीतकार हे हमर यहाँ। अच्छा। हमन तो बहुत छोटे कलाकार हन। कला के गढ़ हे तुम्हर गाँव मतलब। हाँ, कला के बहुत गढ़ हवय हमर गाँव में। हर घर से अगर एक कलाकार हवय कहिबो तो यह भी मिथ्या नहीं होही। जी, जी। बहुत सारा कलाकार, लेकिन बात का है भैया हो, देखा तो अभी के वर्तमान स्थिति में गाना गाना हा मतलब छोटे मोटे बात नहीं है। कैसे छोटे मोटे बात नहीं है? गरीब आदमी हर गाना नहीं गाए सकय। आज जमाना वैसी है। आप मन अगर स्टूडियो में गाना गाहा, वीडियो बनाहा, एक्टर एक्ट्रेस लहा, है ना, तो ये ला आप लोग सोशल मीडिया में जब डालिहा तो पैसा बहुत खर्चा होथे, है ना। हमन तो बहुत छोटे कलाकार हन, लेकिन अउ भाई मन कतका सारा कलाकार हे जेमन गाना अच्छा गाथे हमन से, अच्छा लिखत हे, लेकिन पैसा के कमी की वजह से समाज ओला नहीं सुन पाते। ये बड़ी दिक्कत है हमर समाज के। जी भैया, गोठ बात तो जारी रही। कहत रहे भैया, आप मन के एकाध ठन गाना सुना देते हो, कहत रहे हम। हाँ, गाना तो वैसे बहुत सारा गाना हवय। 1 रुपया राशन कार्ड वाला गाना हवय हमर, तै मोर पैरासीटामॉल गाना हवय। लेकिन मोला सबसे ज़्यादा जो प्रसिद्धि होइस हवय, जे गाना अभी चलत हवय, करिया भांटा जैसे डउका, है ना। तो ये गाना मोर भाई मन बहुत जने बोलय कि भाई राजकुमार, तैं गाना गाथस, सामाजिके गाना गाथस, माता सेवा गाथस, गुरु घासीदास गाथस, है ना, साधारण साधारण गाना गाथस, कोनो एको ठा ऐसे गाना लिख न बोलय, ऐसे गाना लिख जे डीजे म चलय, चार झन नाचय, कूदय, खेलय, ऐसे कुछ गाना बना। तो मैं 2-3 दिन ला सोचेंव, और सोचेंव ओकर बाद तहली गाना लिखें, है ना। करिया भांटा जैसे डउका मोला चल जाही ना, कनवा बिलवा खरखसहा डउका चल जाही ना। मोला झन देबे भगवान, दारू पियोइया डउका झन देबे। मोला झन देबे भगवान, गुटखा खवैया डउका झन देबे। तो ये जब गाना ला लिखे हूँ, त मैं एमा केवल फीमेल वाला वॉइस ही डाले रहें। अच्छा। तो मोला कई जने मोर साथी मन बोलिस कि भाई गुरुजी, ये गाना चल जही कस लगथे। तो फिर मैं रातों रात सोचे हूँ कि जब गाना चल जही, तो मोर तो मोला नहीं जान पाही, काबर मोंगरा विश्वकर्मा ल सबो जानत हे। तो एमा मोरो तो कुछ आवाज होना चाहिए, ऐसे टाइप के लगिस मोला। तो फिर मैं ह रातों रात एक मेल वॉइस के लिए जगह बनाए ओमा। तो अब एमा देखिया कि अंतरा एके ठो गाना है एमा। गाना में एके ठो अंतरा है और ज़्यादा अंतरा नहीं होइस। तो मैं सोचे हूँ कि अंतरा कैसे रखा जाए करके। तो फिर सोचे हूँ कि दरुहा जो आदमी रथे, गुटखा खाया रथे, ओमन नहावय नहीं, साफ सुथरा नहीं रहय। तो फिर मैं सोचे कि कचर कचर थूकत रहिथे, मोला नहीं सुहावय, अउ दरुहा गंजहा टूरा मन कभू नहीं नहाय। केवल एके ठो अंतरा डाले हूँ, एक अंतरा ला, है ना। और ओकर बाद का होइस कि मोर लिए वॉइस करना रहिस हे, तो चूंकि मैं अब सरसीवा परिक्षेत्र के निवासी हूँ, तो सरसीवा के नाम ला डाल देवा लगिस। फिर सोचे एके क्षेत्र के आदमी मन चलही गाना ला, तो मोर छत्तीसगढ़ भाई मन के का होही, तो छत्तीसगढ़ भर ला शामिल करे मैं। तो ओही म लिखे तहले जो मोर लिए वॉइस जो रहिस हे तेमा कि मोर सही मया वाला टूरा कहाँ पाबे, ढर जाही जवानी हर बाद म पछताबे, मजा मार लेना रे, मोला पटा के मजा मार लेना। तो ये अतकेच लाइन ला मोर लिए मैं ह दे पाए हूँ। ऐसे टाइप के रहिस हे, जी, जी। तो भैया, आप मन ह जे लोक कला मंच में भी जात हो, तो का नाम से चलथे? लोक कला मंच म ज़्यादा तो जैसे मैं टीचर हूँ कह देवा, तो समाज सुधारक गीत ज़्यादा मैं गाता हूँ। तो लोक कला मंच में हमन सतनाम के नाम से गाथन और एक माता सेवा के नाम से भी गाथन। दोनों चलथे, काबर हमर छत्तीसगढ़ म जगराता ज़्यादा चलथे माता जी के, दुर्गा वगैरह में, है ना। और ये गुरु घासीदास बाबा जी के तो हमन के छत्र छाया छत्तीसगढ़ भर में हवय, तो ओकर नाम से भी हमन दो ठी ही प्रोग्राम चलात हन। जी, जी। ज़्यादातर। तो भैया, एकाध ठन सतनाम भजन हो जातिस, कहत रहे हो। हाँ, सतनाम भजन में जैसे एकाध ठो, जैसे अभी अभी एक ठो गाना डाले हूँ मैं, हाँ। जी, जी। दीवाना जेकर नाम के जहान हे गुरु, दीवाना जेकर नाम के जहान हे गुरु, तोला सतनाम हे गुरु, तोला सतनाम हे गुरु, तोला सतनाम हे गुरु, तोला सतनाम हे गुरु। तो ये गाना के जब मैं रचना करेंव भैया, तो ना मैं सोचेंव कि गाना गुरु घासीदास वाला तो बहुत सारा गात हन, लेकिन हमन एक दूसरे मनखे मनखे ल कथन कि जय सतनाम भैया, जय सतनाम भैया। लेकिन मैं ऐसे गीत लिखथंव कि सतनाम का मैं गुरु घासीदास बाबा ल ही जय सतनाम कहंव। तो तोला सतनाम हे गुरु करके मैं ओइच ला बोलना प्रयास करें, ऐसे लिरिक्स लिखे हैं। जी, जी। तो मन में कैसे टाइप के आपके विचार आथे भैया, जब गाना के रचना करथो, तो का चलत रहिथे ओ समय, अउ कतेक समय लग जाथे गाना तैयार करे में? हाँ, वैसे गाना समय देखा तो जैसे अभी बिजली के समस्या है हमर छत्तीसगढ़ में, सबसे बड़े समस्या बिजली बिल के समस्या बड़े है। तो मैं सोचता हूँ कि लोकगीत लिखूँ ऐसे करके, शिक्षा का और अच्छा मतलब शब्द दहूँ जनता ला, समाज ला कुछ सोचे के लिए विवश करिहूँ। और चूँकि लेखन शैली मोर में हवय, जी, जी। है ना, और पढ़ाई लिखाई भी बढ़िया करे हवं, है ना, एमए इंग्लिश करे हवं। जी। तो चूँकि अच्छा शब्द लिखे हवं तो जनता जागृत होही करके ये वास्तविक माहौल में मैं गाना लिखना पसंद करत हूँ। जैसे अभी बिजली कटत हे, साय साय गाना निकाले हूँ, है ना, तो बिजली कटत हे और महंगाई बढ़त हे, है ना, बिजली कटत हे साय साय, बिल हर आवत हे आए बाएं, जनता देखत हे ना। अरे का होगे हमर देश ल भैया, सबो रोवत हे ना। तो ये जो जैसे माहौल मिलथे, वैसी गाना लिखे के मैं प्रयास करत हूँ। परिस्थिति के हिसाब से बिल्कुल तैयार कर देथे। हाँ, परिस्थिति के आधार पे बिल्कुल मैं वैसे प्रयास करत हूँ। ये देवा जैसे अभी माहौल देखिया, चुनाव के जैसे माहौल आथे, आदमी मन 1 किलो कुकरी, 1 पौवा दारू में बेचा जाथे, तो ओकर लिए भी मैं हर गीत लिखे रहें, है ना। 1 किलो कुकरी अउ 1 पौवा दारू, सुनव मोरे दीदी भाई, सुनव गा समारू, झन बेचाहव, झन बेचाहव ओ दीदी, झन बेचाहव गा भैया, नोट लेके वोट झन बेचाहव। तो ऐसे जो जैसे जैसे माहौल आथे, वैसी मैं रचना करत हूँ। जी, जी। भैया, कार्यक्रम दे बर जैसे जाथव, तो आप मन के ही क्षेत्र में कार्यक्रम चलथे कि अउ बाहर, बाहर भी गए हो, रायपुर उपुर तरफ? हाँ, रायपुर तरफ से भी कई बार फोन आथे। गरियाबंद तरफ से ज़्यादा फोन आथे। अच्छा। हाँ, वो क्षेत्र में अधिकांश कार्यक्रम चलथे, तो कई बार भी वहाँ भी गे हवं। लेकिन होथे का, जैसे हमन सरसीवा परिक्षेत्र के निवासी अन, है ना, और वो ओतका दूर जाबो त कम से कम 10,000 तो किराया ही लग जाथे। तो भाई मन बोलथे कि गुरुजी कुछ कम कर दो, ऐसे करके। तो मैं ह देखा ज़्यादा पैसा के तो बात नहीं करन, काबर हमन देखा बहुत बड़े कलाकार नो हन, जी, जी। है ना, बहुत छोटे कलाकार हन, तो बिल्कुल पैसा के बारे में मैं ह ज़्यादा नहीं सोचा हूँ, है ना। ऊपर वाला हर हमला देखा तो टीचर बनाए हवय, समाज सेवा में लगाए हे, लइका मन ला पढ़ाए लिखाए के सेवा में लगाए हे, तो पैसा ला ही लेकर के कलाकारी नहीं करे सकव। जी, जी। अभी ऐसे हे। जी, एक आध ठन माता सेवा घलो गा देते कहात रहूं भैया। हाँ, माता सेवा जैसे गीत हवय। माता सेवा तो वैसे तीन चार ठो गाना मोर गिने चुने अच्छा अच्छा गाना हवय, है ना, जेमा शिक्षाप्रद भी हवय, जी, जी। है ना। और कई शिक्षाप्रद कहे के मतलब ये, जैसे अभी बहुते ज़्यादा आदमी मन ऐसे हो गए हवय कि पूजा पाठ करना है, ऐसे भी रथे। जैसे ऊपर वाला हर हमला का कर्म करे के लिए धरती में भेजे हवय, बिल्कुल। लेकिन जब धरती में आथन तो वही ऊपरेच वाला के पूजा पाठ में लग गए हन, जबकि ऊपरे वाला ह चाहत है कि अच्छा कर्म करके हम लोग कुछ करना है, बिल्कुल। है ना। तो वैसी वाला बात है का देवा, हर आदमी के सोच अलग-अलग होथे, है ना। और हमन पूजा भी करथन, लेकिन पूजा करथन कैसे? हमन बोलथन कि हमन जो हर हमला नीचे भेजे हे धरती में, ओ हर हमला कर्म करे के लिए भेजे हे। जी। ई ला हमन ज़्यादा प्राथमिकता देथन। बिल्कुल सही। हाँ। तोला कैसे मनावं वो, हे दुर्गा महामाई, तोला कैसे मनावं वो, हे दुर्गा मोर दाई। तो ये गाना ला मैं रचना करे हंव, जैसे संसार होला मनाए के प्रयास करत हे। कोई जगह देखे होइहा बलि वलि भी देथे, है ना। कई जगह देखे केवल फूल अर्पण करके माता जी ला चढ़ाथन, ओला मनाए के प्रयास करथन। लेकिन माता जी ह देखा तो कभू भी काकरो बलि नहीं खोजय। नहीं माने। वो ये भी नहीं कहे कि फूल भी चढ़ा करके नहीं कहे, काबर जोन फूल ला हमन तोड़थन, उहू ला दर्द होथे, जी, जी। है ना? का होही, जैसे माता जी के मंदिर हे, ओइच मेरा हमन फूल या गमला लगा देबो त का हो जाही, है ना? लेकिन ऐसे हमन नहीं कर पातन। बल्कि तोड़त हन। अउ बहुत सारा देखे बलि वलि चढ़थे, तेकर बिल्कुल मोला पसंद नहीं आय ओहा। जी, जी। अगर मान के चला कि कोई आदमी हर ओला जीव हत्या करके अगर बलि दिही, माता जी ह खुश होवत हे करके, है ना, तो मतलब खुद के बलि काबर नहीं देते वो मनखे? जब ओतके ज्यादा पवित्र है बलि देना हा, तो भाई खुद के बलि दे देवा, है ना? लेकिन वैसी नहीं करे, स्वार्थ के दुनिया बन गए है, जैसे लगथे। निश्चित रूप से। है ना? प्रेम, भाई, हिंसात्मक कार्य काबर करबो, बतावा ना? जब जीव के बलि देबो तो हिंसा है। हिंसा है। और माता जी हा कि भगवान हा तो कभी भी काकरो बलि लेवय नहीं ना, वो तो सबके प्रति, जीव जंतु के प्रति प्रेम व्यवहार ओमन देखथे, जी। है ना? कभू बलि नहीं लेय ओमन। आगे अउ का तैयारी है भैया आप मन के? अभी नवा नवा गाना के भी तैयारी करत हो, तो का सोचे हो आप मन अभी आगे? हाँ, गीत तो बहुत सारा गीत मोर आने वाला हवय। और बहुत सारा अच्छा अच्छा सामाजिक गीत भी दे के प्रयास करत हन। और हर एक महीना, डेढ़ महीना में तो गाना हमन डालथन का देवा। आप मन देख सकत ह राजकुमार खटकर ऑफिशियल के नाम से चैनल में, ये भी देख सकत हो, है ना? भैया, एक आध ठन जन जागृति गीत घलोक सुना देते हो, कहत रहो, फिर इंटरव्यू ला आखिरी करते हैं। हाँ, जन जागृति गीत तो जैसे बहुत सारा है, निर्गुण भजन भी हवय मोर, है ना, आप मन सुन सकत हव। जी। और जन जागृति गीत हवय, तो एक ठो गाना मैं गाए रहे, का है जिंदगी के भरोसा। जी, बिल्कुल, स्वागत। है ना? तो एक गाना लगाए, सोशल मीडिया में ज़्यादा रिस्पॉन्स तो नहीं मिलिस, लेकिन मोला लगथे कि यह जन जन तक नहीं पहुँच पाइस ए गाना हा। अगर पहुँचे रहतिस तो कुछ अच्छा रिस्पॉन्स आए रहतिस। जी। है ना? ये गीत मैं आप मन ला सुनात हूँ। का हे जिनगी के भरोसा तोर आज आधी रात, सुते सुते तोर परान उड़ जाही। दुख में कोनो देवैया नइये साथ आधी रात, सुते सुते तोर परान उड़ जाही। तो ये गाना ला मैं जब गाए रहेंव भैया, तो मोला लगिस कि हाँ, एकर रचना थोड़ा मैं अच्छा करे हूँ, ऐसे लगिस। जी, बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करत के लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल धन्यवाद भाई, आपके धन्यवाद, हमर जनता मन के धन्यवाद, है ना। सबसे ज़्यादा तो जनता के धन्यवाद है, जेहर आप मन ला प्रेरित करिस कि हमन जैसे जो छोटे कलाकार है, ओकला कहाँ से है भाई मन करके हमर पास आए हव। भाई बहुत मेहनत करथे, देखा रायपुर से हमर जगह आए हवय, 300 किलोमीटर यात्रा करके। तो भाई के चैनल ला भी सब्सक्राइब करिहव और हमर गीत ऊपर मया पीरा बनाए रखिहव हमेशा। धन्यवाद।